हम माँ बानी, धरती माँ। हमार मन में कुछ प्रश्न उठ रहल बा। यदि महान शक्ति कौनो ऐसन आदमी के मिल जाए जेकर लक्ष्य ओकर दुरुपयोग करल होखे, त का ए सृष्टि के अस्तित्व संकट में ना पड़ जाए? यदि केहू जन कल्याण के नाम पर कौनो वरदान प्राप्त करे, परंतु ओकर उपयोग कौनो एक वर्ग के लाभ खातिर करे, त का ई कार्य अनुचित ना होखी? का जीवन खातिर खाली ई बात महत्वपूर्ण बा कि कौनो कार्य के फल उत्तम होखे? ई महत्वपूर्ण नइखे कि ओकर खातिर जौन मार्ग चुनल रहल बा ऊ भी उचित बा कि ना? गुरु शुक्राचार्य संजीवनी मंत्र मंगले रहले जन कल्याण खातिर, बाकी ऊ एकर उपयोग कर रहल बाड़े आपन लाभ खातिर, आपन स्वार्थ खातिर। उनकर निर्णय कैसन नाटकीय घटना के जन्म दी, एकर प्रतीक्षा में हम भी सांस थमले, दृष्टि जमवले इंतजार कर रहल बानी। देवराज, चित्ररथ, मलय केतु, बोलत काहे नहीं खा? देवराज, दानवराज कालकेतु देवलोक पर आक्रमण करे के घोषणा कर देले बाड़न। ओकर सेना आंधी के गति से बढ़ल चलल आ रहल बा। देवलोक में युद्ध के घोषणा कर दा। सेना के तुरंत बाहर निकले और दानव सेना के सामना करे के आदेश दा। जा। जौन आज्ञा देवराज। हमरा खातिर ई युद्ध अपन दानव शिष्यन के दिहल गईल वचन के निभावे के अवसर बा। हम अपन शिष्यन के वचन देले रहनी कि हम दानव संस्कृति के रक्षा करब और ओके विजयी बनाई। का एकरा खातिर युद्ध प्रथम और अंतिम मार्ग बा? हाँ देवी, हम तो मार्ग पर अपन पग धर भी चुकल बानी। तो रउआ छाया के बातें हमके हर पल अपना संगे पाई। हमार खातिर हमार पति सर्वश्रेष्ठ बा। हमरा और धर्म पत्नी बानी स्वामी। जीवन में यदि कोनो और नाता, कोनो और संबंध यदि महत्व भी रखेला तो ई नाता के बाद रखेला। रउआ जाई, जब तक रउआ लौट के ना आई, हमरा और विजय की प्रार्थना करत रहब। सारथी रथ रोका। रुका सारथी। देवराज इंद्र के जय, दानवराज कालकेतु के जय, देवराज इंद्र के जय, दानवराज कालकेतु के जय, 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 दानवराज कालकेतु के जय, दानवराज कालकेतु के जय, देवराज इंद्र के जय, देवराज इंद्र के जय। हे देवराज इंद्र, तो के बहुत घमंड बा अपन शक्ति पर। आज के दिन तोहार घमंड के अंतिम दिन होखी। आज हमने अपन पराजय और अपमान के प्रतिशोध लेवे आयल बानी। चलो युद्ध आरंभ करा। आक्रमण तू कैले बाड़ा दानवराज कालकेतु। तू, हम ना। हमनी के ता अपन सुरक्षा खातिर लड़ा। युद्ध तू आरंभ करा। तू क्या यार,
ई कहने के कहा ताड़ा कि तोरा में युद्ध और आक्रमण करे के साहस नहीं के रह गईल। हमनी तो के युद्ध में पहल करे के निमंत्रण दे रहल बानी और तू पीछे हट रहल बाड़ा। चलो आक्रमण करा। हम कायर नहीं की और इस सत्य तू भली भांति जानत बड़ा। हम पहले भी तो के कई बार पराजित कर चुकल बानी और आज भी ये हो कि हमके तोहार निमंत्रण स्वीकार बा। सावधान काल के तू।
हमार बारी बा, सावधान। आक्रमण! आक्रमण करा। साथी चला, चला साथी।
रहुआ कृपा से हमने जीत के नहीं गुरुदेव। तू पहला बेर हमके गुरु दक्षिणा देले बड़ा काल के तू। ये भेंट स्वीकार करी गुरुदेव, ये इंद्र के वज्र बा। विजय श्री के बधाई हो के स्वामी। हमार विजय राउर पिता के पराजय भी तबा देवी। रउआ के अपन पिता के पराजय के दुख त नहीं खे। हम जौन संस्कृति में बड़ भइल बानी स्वामी, ओकर रीति इहे बाकी जब कन्या केहू के अपन पति स्वीकार करेले तो ओकर संगे संगे ओकर दुख सुख हर शोक के भी अपन गले लगा लेवेले, और जब केहू के गले में वरमाला डाले लेते ओही माला के संगे अपन इच्छा अभिलाषा के भी समर्पित कर देवेले। फिर भी पिता के पराजय के दुख तो स्वाभाविक बा देवी। हम अब कोनो पिता के पुत्री ना, अपन स्वामी के अर्धांगिनी बानी। हमनी के संस्कृति में पानी ग्रहण खाली शारीरिक मिलन ना होखेला, आत्मा के भी मिलन होखेला। युद्ध में राउर विजय हमरा खातिर गर्व की बात बा। हमरा ओर से देवता के सेना पर विजय के हार्दिक बधाई स्वीकार करी। विजय हमके केवल देव सेना पर नहीं खे मिलल देवी, हम मृत्यु पर भी विजय पा ले बानी। अब दानव लोग खातिर मृत्यु के अंत हो चुकल बा। हे सर्वेश्वर, का वास्तव में मृत्यु के सदा खातिर अंत हो जाए? ना महादेवी, जीवन और मृत्यु तो एक दूसरा खातिर अनिवार्य बा। यदि मृत्यु के अंत हो गई तो जीवन के सौंदर्य के भी अंत हो जाई। जीवन यही कारण तो सुंदर और मूल्यवान लगेला देवी कि एक दिन होकर अंत होखे के बा। यदि खाली दिन ही छाइल रहे और रात्रि ना होखे त नेत्र जागत जागत और सूर्य आपन प्रकाश बांटत बांटत थक जाई है। यदि मृत्यु ना आवे त प्राणी कदाचित जीवन से ऊब जाए देवी। परंतु दैत्य गुरु शुक्राचार्य तो कह रहल बाड़े कि वो मृत्यु पर विजय पा ले बाड़े। हाँ, केकर मृत्यु पर महादेवी? वो दानव सबके पुनः जीवन अवश्य दे सकेले, परंतु महादेवी रउआ त बस देखत जाई कि जौन अभिमान देवेंद्र के सिर में आपन डेरा जमा रखले रहल, अब उहे अभिमान दैत्य गुरु शुक्राचार्य के सिर में आपन घर बना रहल बा। परंतु हे कमल नयन, अभी तक देवेंद्र बहुत उदास, बहुत दुखी और बहुत टूटल दिख रहल बाड़े। हाँ महादेवी, हाँ, भूल के मूल्य तो चुकौही के पड़ी। जौन भइलू हमार और खाली हमार भूल के परिणाम रहल। ए भूल में रहुआ अकेला नहीं खी देवेंद्र, हम सब भी तो अपना आप के जी भर के चलेले रहनी। जौन हो चुकल बा ओकर अफसोस समस्या के समाधान ना बा इंद्रदेव। स्थिति बहुत गंभीर और घातक बा कि दानवन के जीवन संजीवनी के छाया में सुरक्षित हो चुकल बा और देव जीवन असुरक्षा के छाया में भटक रहल बा। ए स्थिति में हमार दृष्टि कहीं जाके ठहरेला त खाली लक्ष्मी नारायण के चरण पे। उनकर सिवा केहू नहीं खे जे हमनी के ए संकट से उबार सके। देवेंद्र, हमनी के श्री विष्णु के लगे चले के चाहिए। अब उनका अतिरिक्त और की आश्रय दे सकेला।
उनका अतिरिक्त के रक्षा कर सकेला। कह दी समस्त देवता से कि हमनी के मिल के भगवान श्री विष्णु के लगे जाए के बाद। हे देवेश्वर, हमनी के पराजित भईनी, हमनी के सेना के अगण्य सेनानी वीर गति के प्राप्त भइले। हमनी के सर लज्जा से झुक गईल। रउआ अतिरिक्त और केहू नहीं खे जे हमनी के रक्षा करे, हमनी के दुख के निवारण करे। हे परमेश्वर, हमनी के सहायता करी। हे नारायण, दैत्य गुरु शुक्राचार्य भगवान शिव से संजीवनी मंत्र का प्राप्त कैले। हमनी के सर पर मृत्यु और पराजय के वज्र आ गिरल। हे लक्ष्मीपति, यदि दानव मरेलन तो दैत्य गुरु उनके फिर से जीवित कर देवेले, और यदि देवता मरेले तो उनका सदा खातिर अंत हो जाला। हे सर्वशक्तिमान, यह दशा रहल तो देवता घटत जई हैं, दानव बढ़त जई हैं, और एक दिन देवलोक पर दानव सबके आधिपत्य हो जाई। देव संस्कृति गिर जाई तो मानव संस्कृति भी गिर जाई। जब हमनी के संजीवनी मंत्र से सुरक्षित नहीं की तो मानव तो और भी दुर्बल बने। हमनी के संजीवनी मंत्र से बचाई प्रभु, हमनी के सहायता करी। संजीवनी मंत्र के खाली एगो उत्तर बा, अमृत। अमृत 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 ऊ बा जे पिए वाला के अमर बना देला, मृत्युओं के छू ना सकेले। परंतु हे लक्ष्मी नारायण, अमृत हमनी के कहाँ मिली, कैसे मिली? देवेंद्र, अमृत रउआ के समुद्र से मिली, सागर के मंथन करे से मिली। अमृत? परंतु हे जगदीश्वर, हमनी के तो अमृत के विषय में बिल्कुल भी ज्ञान नहीं थे। हे देवराज, जौन प्रकार दूध के भीतर माखन छिपल तो होखेला, बाकी वो मिलेला तबे जब दूध के मथल जाला। वही प्रकार समुद्र के भीतर अनेक पदार्थ छुपल बा, अनमोल रत्न छुपल बा। ओके केवल मंथन के द्वारा ही निकालल जा सकेला। अमृत ओमे से सबसे अनमोल बा। सत्य तई बा देवगण कि मंथन मथे और खंगाले के वो क्रिया के नाम बा जेकर द्वारा स्वयं के भीतरी गुण और अवगुण के खोज कईल जाला। मानव ये मंथन प्रतिदिन करेला। वो प्रतिदिन स्वयं के मथेला, खंगालेला और स्वयं के भीतरी गुण और अवगुण के बाहर निकालेला। आश्चर्य तई बा कि वो मानव होके भी ये क्रिया से परिचित बा और रउआ देवता होके भी यह क्रिया से अपरिचित बानी। बाकी हे लक्ष्मीपति, हमनी के समुद्र के मंथन करब कैसे? मंथन मथानी और डोरी के सहायता से कईल जाला। हम राउर खातिर मंदर पर्वत के मथानी बनाई और वासुकी नाग के डोरी देव। परंतु एगो तीसर वस्तु के भी आवश्यकता होखेला देवगण, जेकर प्रबंध रउआ के स्वयं करे के होखी। और कौन सामग्री की आवश्यकता होखेला सर्वेश्वर? डोरी के खींचे और मथानी डुलावे खातिर दू दल के आवश्यकता होखी देवेंद्र, जे डोरी के दू छोर से पकड़ के खींची हैं। उनकर बिना त मंथन संभव ही नहीं खे। बिल्कुल वैसे ही जैसे दूध मथे खातिर दू हाथ की आवश्यकता होखेला। तो हमनी देवता आधा एक छोर पकड़ के आधा दोसर, ये काम तो सरलता से कर सके नहीं। मंदर के मथानी को डुलावे के बाद देवेंद्र, वासुकी नाग के डोरी खींचे के बाद संजीवनी मंत्र के प्रभाव राउर संख्या के घटा दे लेबा, और राउर घटल छोट सा संख्या इतना महान कार्य ना कर सकी। हे सर्वेश्वर, हमनी के फिर दोसर दल के बनाई? दानव के। दानव के? हाँ, दानव के।
यदि दानव राउर साथ दे त समुद्र मंथन संभव बा, और समुद्र मंथन होखी तबे संजीवनी के उत्तर भी प्राप्त होखी। हे परमेश्वर, ई त एगो असंभव अभियान होखी। सर्वप्रथम तो दानव हमनी के बात सुनिए ना, और यदि सुन भी ले लें तो मनिए ना। हे कृपा निधान, दानों सबके त अमृत के आवश्यकता भी नहीं खे जेकरा खातिर वो हमसे सहयोग करें। उनका गुरु के लगे तो संजीवनी मंत्र के शक्ति बा, उनके तो ऐसे ही मृत्यु से मुक्ति मिल चुकल बा। हे दीनदयाल, यदि दानव मान भी गेले तो दैत्य गुरु शुक्राचार्य उनके कबो हमने से सहयोग की अनुमति ना दी है। निसंदेह ना दी है, और यह तो रउआ सबके विवेक और बुद्धि के परीक्षा होखी देवगण। रउआ के दैत्य गुरु शुक्राचार्य के भी आपन तर्क से संतुष्ट करे के होखी। बाकी हे देवेश्वर, उनका आगे हमनी के का तर्क रखब? देवेंद्र, रउआ दैत्य गुरु शुक्राचार्य के ई समझाइब कि संजीवनी मंत्र मृत्यु के मात्र क्षणिक उपचार बा। संजीवनी जीवन के एगो ऐसन कुंजी बा जौन खो भी सकेला, जौन टूट भी सकेला, परंतु अमृत मृत्यु के स्थायी उपचार बा। अमृत पान करे वाला मृत्यु पर सदा खातिर विजय प्राप्त कर लेला। परंतु हे नारायण, एकर माने तो ये भइल कि हमनी के दानवन के लगे सर झुका के जाए के होखी, उस सबसे सहयोग और सहायता के भिक्षा मांगे के होखी। का ई समस्त देवलोक के अपमान ना होखी? का अपमान में अब भी कोनो कमी रह गई बा देवराज? शब्द के जाल में मत उलझी देवेंद्र, शब्द के जाल में मत उलझी। आंधी आवे त आंखें फाड़ के पथ पर आगे बढ़त रहल कोनो बुद्धिमत्ता नहीं खे। ऐसन में बुद्धिमत्ता त ऊ बा कि नेत्र मूंद के बैठल जाए और आंधी के निकल जाए के प्रतीक्षा कई जाए। शस्त्रधारी शत्रु से निहत्था लड़ल ई कोनो वीरता नहीं खे देवगण, ई त आत्महत्या बा। ऐसन में वीरता त ई बा कि शत्रु के शांत रखल जाए, यदि आवश्यकता पड़े तो ओकर प्रशंसा भी कई जाए और उसे लड़े खातिर शक्ति जुटावल जाए। शत्रु से सहयोग और सहायता लिहल भी रणनीति के अंश बा देवेंद्र। एगो प्रश्न अब भी रह गई सर्वेश्वर। वो भी पूछ ली। यदि दानव सहयोग देवे खातिर ई मांग कैले कि अमृत उनके भी दिहल जाए, तब का होखी? संजीवनी के संगे अमृत भी उनके मिल गई तो उनका शक्ति दुगना हो जाई। असंभव, असंभव देवेंद्र, असंभव। समुद्र मंथन से अनेक पदार्थ निकली, अनेक सामग्री निकली, अनमोल रतन निकली, वो सब के बंटवारा संभव बा, परंतु अमृत पे खाली देवता के अधिकार होखी, ओकर एगो बूंद पे भी दानव के अधिकार ना होखी। अभी कैसे होखत बा ई देखल हमार कार्य बा। यदि दानव अमृत मंगले तो हम स्वयं बीच में आईब। हे त्रिलोकीनाथ, रउआ संकट नाशक बानी, तारणहार बानी, हमनी के नायक बानी। रउआ यह निराशा में आशा के दीप जला देहनी। हमनी के अनुमति दी जगदीश्वर। राउर और माता लक्ष्मी के आशीर्वाद हमनी के संगे रहल तो हमनी के अवश्य अपन अभियान में सफल होखब। हमने शीघ्र ही लौट के दानव सबके सहयोग मिले के समाचार रुआ के सुनाई। शुभस्य शीघ्रम। हे कमल नयन, रउआ अभी कहनी कि दानव सबसे सहयोग लिहल जाए, किंतु उनके अमृत के एगो बूंद भी ना दिहल जाए। हाँ महादेवी, हम यह कहनी। परंतु हे सर्वेश्वर, काई छलना कहलाई? कार्य के परिभाषा ओकर उद्देश्य निर्धारित करेला महादेवी। यदि उद्देश्य उत्तम होखे तो ओके छल के नाम ना दिहल जाला, ओके नीति के नाम दिहल जाला। देवता के भी नीति से कार्य लेवे के होखी। छल तो गुरु शुक्राचार्य कर रहल बाड़े महादेवी। वो तो भगवान शिव से कहले कि संजीवनी मंत्र उनके मानव कल्याण खातिर चाहिए, बाकी काऊ मानव कल्याण कर रहल बाड़े। वो तो संजीवनी मंत्र के उपयोग खाली दानव कल्याण खातिर कर रहल बाड़े। और ई छल बा देवी, यह छल बा, और एकर उत्तर में कोनो भी कार्य भले ही ऊपर छल के संदेह ही काहे ना होखे, उचित ही ना उत्तम भी बा। रउआ तो उत्तर के उत्तर बानी, तर्क के तर्क बानी, और उद्देश्य के उद्देश्य बानी कमल नयन।
राउर हर बात में रहस्य होखेला। दानवराज के जय होखे। देवलोक से देवराज इंद्र अपन सहयोगी देवता संगे पधरले बाणे और दानवराज के सेवा में उपस्थित होके के अनुमति चाहत बाणे। पराजय विजय से मिले आइल बा महाराज, बधाई होखे। सावधान काल के तू, उनका आवे में अवश्य ही कोनो रहस्य बा। देवराज और उनकर साथी देवता के सम्मान सहित सभागार में लावल जाए। जौन आज्ञा दानवराज। प्रणाम दैत्य गुरु शुक्राचार्य। प्रणाम दानवराज काल केतु। दानव सभागार में देवराज इंद्र के स्वागत बा। कदाचित ही पहला अवसर बा जब देवराज और अन्य देवता अपन चरण के धूल से दानव सभागार के पावन कैले बाड़न। रउआ सत्य कह रहल बानी महाराज, ना तो हमनी के योग्य कहाँ रहनी कि इतना महान व्यक्ति लोगन के दर्शन पौती। ई मत भूली महाराज काल केतु कि हमनी के बैर के अतिरिक्त भी एगो नाता बा। वो नाता के भी स्पष्ट कर दी देवराज। हमनी के और रउआ अलग अलग माता के किंतु एक ही पिता के संतान बानी। हमनी के एक दूसर के भ्राता भी बानी दानवराज। हमार दानव शिष्यन के सदैव एकर स्मरण रहल बा देवराज, परंतु लागत बा देवता लोग के स्मरण शक्ति कुछ दुर्बल बा। वो लोग के ई नाता के स्मरण बस कबो कबो रहेला, आवश्यकता अनुसार। ऐसन काहे कह रहल बानी दैत्य गुरु? ऐसन ऐसे कह रहल बानी देवराज कि यदि देवता लोग के ई नाता स्मरण रही तो राउर प्रिय भगवान विष्णु के हैग्रीव के वध करत समय तनिक संकोच अवश्य होगी, परंतु हमार शिष्य हैग्रीव के बड़ी निर्ममता से मार डले। बीतल बात के स्मरण सर्प निकल गिला के बाद लकीर पिटला के समान होखेला दैत्य गुरु। हमनी के बीतल बात भुला देवे के उद्देश्य से ही रउआ सबके सेवा में उपस्थित भइल बानी। परंतु हम तना भूल सके नहीं कि हैग्रीव अब जीवित नहीं खे। हैग्रीव जीवित रहत यदि उस समय रउआ लगे संजीवनी मंत्र होखत, या हम सबके लगे ऊ होखत जेके प्राप्त करे के प्रस्ताव लेके हम यहाँ आइल बानी। का प्राप्त करे के प्रस्ताव लेके आयल बानी देवराज? हम अमृत प्राप्त करे के प्रस्ताव लेके आइल बानी दानवराज। अमृत? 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 हाँ अमृत। परंतु ओके प्राप्त करे खातिर हमनी के और रुआ में सहयोग और समझौता आवश्यक बा। सहयोग समझौता? जल अग्नि से समझौता करे आइल बा। मृग सिंह से सहयोग चाहत बा। एक ऐसा अनोखा बात कर रहल बानी रउआ देवराज इंद्र। और ये अमृत बा कौन वस्तु के नाम? अमृत उ अनमोल वस्तु बा जेके पी के हम सब मृत्यु पर विजय पा सकेनी। जेके पिए वाला अमर हो जाला, मृत्यु कर निकट भी ना आ सकेला। मृत्यु तो वैसे भी हमार शिष्य सबके निकट ना आ सकेले देवराज। आ भी जाए तो उल्टा पांव लौट जाले। रउआ भूल रहल बानी कि हमरा लगे संजीवनी मंत्र बा। दैत्य गुरु शुक्राचार्य रुआ महान विद्वान बानी, महाज्ञानी बानी। संजीवनी मंत्र रुआ के इतना शक्तिशाली बना देले बा कि केहू राउर समक्ष सर ना उठा सकेला। फिर भी का हम रुआ से एगो बात पूछ सकेनी? अवश्य पूछी देवराज, हम रउआ के निराश ना करब। इस सत्य बा कि संजीवनी मंत्र के कारण दानव मृत्यु के भय से मुक्त हो चुकल बाणे। उनके मृत्यु आ भी जाए तो रउआ उनके पुनः जीवन प्रदान कर दे। परंतु रउआ की अगर कुछ हो गई तब का होखी दैत्य गुरु?
सुर भी असुरों की तरह करे अगर व्यवहार, कहो किसे आदर्श फिर कहे भला संसार। जो आकर आवेश में अपना पाखो, जो सुनेगा ये पुराण पाएगा सुख और ज्ञान, पाएगा सुख और ज्ञान। कर्म को ही धर्म जान, प्रेम की तू छेड़तान, प्रेम की तू छेड़तान। बीते युग बता रहे हैं, बीते युग बता रहे हैं, सत्य पथ पे चल